सूफ़ीअ संदे सौज़ में दिल थी आहे चरी, अंदराग इश्क जी अली अहमद अॼु भरी, वरियो वेराग वरी दिलबर जे दीदार जो। सूफ़ीअ संदी सूंहं जो अजब आहे इसरार, दाता संदे दर जो निज़ारो निर्वार, अली अहमद जो आधार सूफ़ी शाह सरगुरु। सूफ़ीअ संदे सूंहं जी कहिड़ी करियां बात, लॻो जिन खे कलंदरी कात, से कुठा कुछन की न की, से कुठा कुछन की न की, मोहब्बत जे मारिया सड़ी नई सूर में विया वेचारा, अली अहमद आज़ारिया अजब इश्क अलाह जे, से मुठा मचन की न की जे अल्फ आज़ारिया, कुठा कात करीब जे किया विरह वेचारा, सूरन सिंगारिया ॾेई ॾाज ॾुखन जो। सूफ़िन साण खया सूरन जा सामान, काहे विया कीन में छॾे शक गुमान, निसंग थिया निशान पाण विञाए पंहिंजो। सूफ़ी सोझे शरीर में साहिब संदी सूंहं, दम दम दुखाए दूंह पसे पल पल पसे पिरीअ खे। सूफ़ी हलियो सूंहं में सूंहं संदो इसरार अहजियत जो, सूफ़ी हलियो सूंहं में सूंहं संदो सरदार, अहजियत जो इसरार अची इश्क इज़हार कयो। सूफ़ी हलियो सूंहं में खणी सूरन जा सामान, सूंहं रसायो सूरीअ ते निसंग करे निशान, आहे अब्दियत गुमान न त मरण आहे मुशाहिदो। मोहब्बत मुर्शिद मौला जी मन अंदर मुदाम, पल पल प्रीत पुख्ती कई अची इश्क इमाम, संदे निर्मल नाम अली अहमद मोहे मस्त कयो। मूंखे मोहे मस्त कयो सूफ़ीअ जी सोहबत, हक़ीक़त ऐं हक़ जी कई हादीअ हिदायत, लथा कट कलब तां मिली मुर्शिद खां मोहबत, अली अहमद इबादत रही रोज़ पिरीअ जी, दाता संदे दर जा मोहबती मोचारा, बेशक भलारा अली अहमद आम खां, नांगा कनन निगाह निज़ारा जिन जा नाह में, बेहद बेपरवाह पाणी पसंद पाण खे, पंहिंजो आहीं पाण पिरी ॻोल्ह पर में, छॾे शक गुमान ॻोल्हे लहन ॻाल्हि खे। ॻुझी ॻाल्हि ॻुझ जी ॻुझ अंदर तूं ॻोल्ह, ॿिया ॿोल ॿोल री अली अहमद अल्फ जे। साॻियो आहीं सिपरी तूं साहिब संदी सूरत, जे पसी मंझाई मूरत त हुमा खे हक़ चवी, हुमा खे हक़ चओ हुमा हक़ आहे, ख़्याल जे ख़ुदीअ जा से लासी छॾ लाहे, इन्हीअ में आहे अली अहमद इसरार को। हुमा खे हक़ चओ हुमा खे हक़ ॼाण, रखज कीम गुमान रीअ हक़ीक़त हुमा जी। सूरीअ संदे सबक में आहे पिरी पाण, लमियो लुद वलमियो लुद कहिड़ी कढी कान, सॼण आहे साण सूरत जे सिंगार में, ॻोल्ह नई ॻाल्हि खे ॻाल्हि ॻुझी ॻुझ ॻा, त तो थिए साञा पिरीअ संदे पार जी, पिरीअ संदे पार जी मोहब्बत कुल महरान, सो सभोई ॼाण अल्फ संदे इश्क मां, पसण धारा पिरीअ जे निसोरो नापाक, अली अहमद जी औताक राणू रीझी आयो। पिरी पाणा पंहिंजो पाण खे पिरी ॼाण, मोहब्बत जे मैदान में सदा थी सुॼाण, त तूं पसी पाण अली अहमद अहद खे, तूं ई पसी पाण खे तूं ई साॻियो सिर, वनन अकरब अलहमिन हबल वरीद, रखज ए नज़र छॾे वेड़ ऐं वर ॻोल्हे लहन ॻाल्हि खे। जंहिंमें पसी पिरीअ खे सो तूं आहीं पाण, कढी गैर गुमान ॻोल्हे लहन ॻाल्हि खे, ॻोल्हे लह तंहिं ॻाल्हि खे जेका तोई साण, ॿिए जे कढम कान, ॿिए जी कढम कान, तूं अली अहमद असल खां। हुमा खे हक़ चओ हुमा आहे हर जाइ, सूरत जी साञा नांगा रख नज़र में, पसण धारा पिरीअ जे मिड़ोई माताम, सिक तुंहिंजी सिपरी कयो तन तमाम, जॾाईअ जो जाम जानब ॾिनई जॾीअ खे, पारस आहीं पाण तूं अब्दियत जे ओले, भञी ॾिस भोले करे केरु कलाम थो, पंहिंजो पसी पाण खे तूं ई आहीं हक़, छॾे शिरक व शक नांगा थी निर्वार तूं, नांगा थी निर्वार तूं भञी सभु भोला, हक़ीक़त ऐं हक़ जी कर ॻुझ अंदर ॻोला, मन अंदर मौला माण त महराजी थी, सूरत जा आम जी साई सूरत जाम,
करे इश्क इमाम हक़ीक़त ल हक़ जी। सूरत संदे वेस में आए अल्फ़ जो इसरार, ख़लक़ल आदम आला सूरत साॻियो आ सरदार। अली अहमद थियो इज़हार हणी नारो नींहं जो। सूरत सभु सुल्तान जी सूरत खे सुञाण, ख़लक़ल शिया फ़हू ऐनहा ओगा न थी अणॼाण, कढ तिनी जी कान जे वाक़िफ़ नई वाट खां। सूरत सभु सुल्तान जी सूरत खे सुञाण, ख़लक़ल अशिया फ़हू ऐनहा साजन तोई साण, वोड़ज कीम वथाण जानब ॼाणज जीअ में। सूरत संदे वेस में अलफ़ जो इज़हार, संदो इश्क इसरार कॾहिं केराईंदो कोट खे। कॾहिं केराईंदो कोट खे, कोट त आहे कुल, ही हंगामो हुल कंहिंजो आहे कंहिंसी। करीं थो कंहिंसां अब्जत जा ओला, भञी ये भोला अली अहमद थी निर्वार तूं। सूरत संदी सूंह में अजब जो इसरार, फ़क़ान काब कोसैन व अदना आशिकन इहो इक़रार, पिरीं पाण इज़हार सूरत संदे वेस में। नरवार थी नींहं में तूं हर रंग में हाज़िर, कुल शइ यरजहू अला असलई रखज ए नज़र। ओगा छॾ उज़र वञ इन्ही वाट में, वञ इन्ही वाट में सूर्य थी सरवाण, हुमा खे हक़ ॼाण त पसी सूरत साहिब जी। लाहे अब्जत जो ओलो, पा इश्क संदो चोलो, साहिब आहे सोलो सूर्य वारे सबक में। सूर्य वारे सबक में, सूर्य वारे वेस में आयो पिरीं पाण, सही रख सुञाण अली अहमद अजीब जी। हर जात हक़ थी ज़ाहिर ज़ात सिफ़त, सुञाणी सूरत अली अहमद अहद जी। हर जात हक़ थी ज़ाहिर सिफ़त ज़ात, अना अहमद बिला मीमी इश्क कयो इस बात, थी दूर दुई दरजात पाण ई रहियो पाण सां। साहिब सूरत सिपरी मट न को मिसाल, ओले आदम जे में आयो इश्क इक़बाल। अला नूर अल समवात व अल अर्ज़ जानब जाम जमाल, कुदरत जो कमाल अली अहमद आहे हर जाइ ते। हुस्न संदे हट ते मुश्ताकन मेड़ो, परवानन पचण जो पह कयो पह पको कयड़ो। अचण उॾाणा आग ते, अचन उॾाणा आग ते जोत मथे झेड़ो, पाण विञाए पाक थिया अंग न ओसीअड़ो। हुस्न हक़ थियड़ो लथा ओला अब्द जा, लथा ओला अब्द जा थी ज़ाहिर हुस्न ज़ात, चुकी वेई सिफ़ात किरियो कोट तिल्सम जो। अची इश्क इज़हार कयो आदम ऐं अलाह, वनन अक़रब अलैहिमिन हबल वरीद सोई साह पसा। अली अहमद खे आगाह कयो मुर्शिद इन्ही माम खां। अची इश्क इज़हार कयो लाहे अब्द जो ओलो, चाह विचां चोलो पातो अली अहमद अहद जो। इश्क इमाम इज़हार हादी आहे हर जाइ ते, मेहदी मीर मुकम्मल मोहब्बतुनि जो महदार। अली अहमद खे आधार सदा सूफ़ी शाह जो, सदा आहे साणमूं सूफ़िन जो सरदार। अलीअ जे औलाद जो अली अहमद खे आधार, सूफ़ी साहिब सतार कॾहिं छॾींदो कीन की। ॾुखिया गुज़ारी ॾींहड़ा ॾुख वेठो ॾोर, वेठो सॻो सोर अलीअ जी औलाद जो। अलीअ जे औलाद जो आहे अंदर में आढ़ा, ॿरियो मच मिजाज़ जो थी हक़ीक़त आगाह। तंहिं वाहिद खे वाह जंहिं ॾिनो प्यालो प्रीत जो। आदम पाण अला इश्क इहो इज़हार, वनहन अक़रब अलैहिमन हबल वरीद नुमाया निर्वार। अली अहमद तां हज़ार लाथा इश्क अलाह जे। अलाह पाण इंसान में अची थियो इज़हार, मन रानी फ़क़त रायल हक़ नींहं कयो निर्वार। अली अहमद सरदार हयो नारो नींहं जो। अलाह पाण आदम में अची थियो इज़हार, मन रानी फ़क़त रायल हक़ नींहं कयो निर्वार। कान्हे ॿी पचार अली अहमद खे उनरीअ, अलाह ऐं आदम में विथी नाहे हिकु वार। ख़लक़ल आदम आला सूरत आयो मंझि संसार, फ़क़ान काब कोसैन ओ अदना आशिकन इहो इक़रार। अली अहमद थियो इज़हार सूरत वारे वेस में।